अनिल राठोड, रेवाळो कागबन, अन ओसेच प्रकारेती हमार ढोलकी सम्राट श्रावण भाऊ सुतार, रेवाळो वडगावकर, ए आछे तरीकाती हमेन सहकार्य करेच। अन ओसेच प्रकारेती गुरुनाथ संग्राम राठोड, रेवाळो सारेंगापूर, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर, वो एक शिल्पकार छ। आछी तराती मंदिर बणावच, मूर्तीरो सदा काम लच। आन कदाचित आपणेन लागत विय तो ओरो नंबर छ 8975140788 करन। अन ओर साथ साथ मारो नंबर छ 8554926039। हा, ई नंबर म गायवाळो रोहिदास महाराज, मानीगड तांडो। हा। करतानी केर छ भिया। अन आता केतो यो आंगेर कार्यक्रमेन सुरुवात करा का? ओसेच प्रकारेती सेवालाल महाराजेन विनंती करेरो, विनंती करेरो। नमन सेवालालेना। जेतालालेना, पोवरागडेरो रे राम रायाने। पोवरागडेरो रे राम रायाने। जेतालालेना, पोवरागडेरो रे राम रायाने। बोल, बोल। हे पोवरागडेरो रे राम रायाने। ए बालपणेमा विचार कीदो, नंगार कीदो र निर्माण। अज्ञानीन ज्ञान बतायो, कायो भगती मार्गेन। विनंती करू ना। जेतालालेना, पोवरागडेरो रे राम रायाने। आहा। हे पोवरागडेरो रे राम रायाने। हो, हो, हो। नमन सेवालालेना। हे जेतालालेना, पोवरागडेरो रे राम रायाने। हा, पोवरागडेरो रे राम रायाने। का? वा भिया। सात समुद्रेर पर मलाण छेनी। सेवा भाया सरीको गोरूम देव छेनी। करतानी हम नमन करेचा। वा रे वा वा। अरे, ओर अनंत कोटीरो उपकार छ आपणे। छ रे भिया। जना 11 वर्षेर मूर्ती। हा। नंगारा निर्माण करन। किदो, किदो। ए गोरमाटी ज्ञान बतायो। बतायो, बतायो। कोनी का? हा। ए गोरमाटीन ज्ञान बतायो। करतानी। हा। नमन सेवालालेना। जेतालालेना, पोवरागडेरो रे राम रायाने। बोल, बोल। हे पोवरागडेरो रे राम रायाने। ए! आसो जलम लिदो। आपणेम निर्माण किदो नंगारा। किदो, किदो। ई भक्तीर मार्ग शिकायवाळो। शिकायवाळो सेवा भाया। कोनी काई? हाव रे। आणि नेता अनिल। हा। आपण। हाव। आपणेन ज्ञान म्हणजे काई ईच कोनी कळतो रे। कोनी कळाळे तो भिया। करतानी ओन विनंती कर रे, विनंती। रे। आसो हीरा जलमन चले गो ये समाजेर माई। वा वा। किदो कोनी रे वाया। हाव। आज भी वाया कोनी कर रे भिया। हा। कोनी काई? हा। देखो रे। देखो। ये म तो कूचू। हा। आबेर सेवा भाया। आबेर सेवा भाया। ये कली माईती देवेन दबावच काई को। हा। पहिलेच लोकूर विश्वास छे देवे पर। छेनी रे भिया। ये तो नंबर 1 पे लिया रे। हाव लिया है। कोनी काई? हा। नंबर 1 पे। हा, लोक। हा। आसाराम बापू। हा। नंबर 2। हा। राम रहीम। रहीम। आणि एक काल्पनिक एक निकळो जाणील। हा। ओर नाम मालम काय तो? हा बरं। मुनीसागर। मुनीसागर, ये मुनीसागर। कुटुंबा। हा। ये से भळन काय ये कलियुगे माईती वटाडन दबावाचं काई करत। हा, ई कती आय रे। पण विनंती करू छू। हा भिया। बंजारा समाजेर साधून डाग छेनी। छेनी, छेनी। कोनी काई? हाव। ए। हा। मार गोर गावण्यान। हाव। मार, हाव, गायकेन। हाव। मार महाराजीन। हाव। एकच विनंती रे। हा। संभाळन रो। संभाळन रो रे। कोनी भिया। काई? हा। सेवा भाया विश्वास रकाडो। रकाडो, रकाडो। कारण, हा। दुखियारो दुःख काटत, कारण दूर दबावे। ए सेवा भाया, कारण गोरूर माई सत्य भगवान, रकाडो विश्वास भाव। भाव त्यावकन। हे सेवालालेन पोवरा घडेरो रे राम रायान। हे पोवरा घडेरो रे राम रायान। हो, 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 आवडा सत्य भगवान आपणे कन। हाव रे भिया। पण हम कतो तो भी अंधश्रद्धाम जारे। जारे छा, जारे छा। हम कतो तो भी 33 कोटी देवे कन दोरे छा। कोनी काई? हा। हम मसोबा। हमच पूजरे। मसराई। हमच पूजरे। कुणस को आजी दुसरो देव। हमच देखरे। कोनी काई? हा। ई करेन काई जरूरत छे? छेनी रे भिया। एक सेवालाल तारच रे। हा, एक सेवा भाया तारच। कोनी काई? हा। ओर नाम लो जरूर दुःख कट, जरूर दुःख कटच। का तो ओन डाग छेनी, डाग वाघ वेतो वाघ। वाघ वेतो रे भिया, वाघ। कोनी काई? हा। का तो, हा, आपण ये अंधश्रद्धाम जान। हा। आपण कतीन कती भूल पडरी छ, का तो लारेर जर बुडेरो इतिहास देख ये समाजेरो। हा रे भिया। आवडा मोठो इतिहास। हा। कारण भजन कच। हा। सुन बणजारा गोरूरी काली सुरवीर वेदल बाली रे, वागेरे वंशेमा। बोल, बोल। ए जलम दाणी कावेरी साळियान हावणी रे। ए सुन बणजारा गोरूरी काली सुरवीर वेदल बाली रे, वागेरे वंशेमा। बोल, बोल। ए जलम दाणी कावेरी साळियान हावणी रे। हो, हो, हो। कोनी काई? कसे रा आपण? हा। वाघ वेते रे, वाघ। वाघ वेते। सेवा भाया भक्ती किदो। किदो। कोण डाग छे। डाग छे। देखो नी तर मिट्टू भुक्यार इतिहासे साम देखो। हा। लाखा लभानी इतिहासे साम देखो। हा। असे महान महान योद्धा लार चले गेच रे। चले गे। पण आज काय रे असे हाल? हा, हा भैया। कोनी काई? हा। कारण, हा, बरं। बाजूमा तलवार वो वेते सुरवीर। लोक देखली दे तो धुजाते ते थर थर। उदय पणो लोईतानी। सुण बणजारा गोरूरी कानी, सुरवीर वेदेल मानी रे, वागेरे वंशेमा। हे जलम दाणी कावेरी साळियान हावणी रे। हो, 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 बाजूमा तलवार वेते रे सुरवीर। वा, वा, वा। ए गोरमाटी। वा रे गोरमाटा। कसे वेते? हा, बाजूम तलवार वेते शूरवीर। लोक जर देखलं तो देख धुजा थर थर। ए, हा। ओसे मनक्या, ओसे वागेर जन्मे माई, ओ वंशेर माई जन्म ले मेले छा आपण। हाव भिया। कोनी काई? हा। आज देखेन जर जाया, हा, तो आज असो हाल वेरीच रे। हा। कारण, हा। ओतराच कोनी। हा रे। ये मार याडी बेने मारी मारे दीदी। चांदीर रपियार हार घाल दीदी। कत चलेगी आपणी राजधानी रे। सुण बणजारा गुरुरी कानी, सुरवीर वेते लमानी रे। वागेरे वंशेम। बोल, बोल। ए जलमताणी कावेरी साळियान हाओ आणि। ए मार याडी भेने मारी मारे दीदी। ए जवान। चांदीर रपियार वो हार घाल दीदी। कत चलेगी आपणी राजधानी रे। ए सुण बणजारा गुरुरी कानी, सुरवीर वेते लमानी रे। वागेरे वंशेम। बोल, बोल। जलमताणी कावेरी साळियान हाओ आणि रे। हो, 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 ए मारे याडी बेने मारी मारे दीदी। वा, वा, वा। ए मनक्या। ए भिया। ये माडी माई रेती ती भडा। हाव। आज देखेन जावाचा हम। हा। तो आपण काई हाल वेगी छी। वेगे रे, हाल वेगे या। का वेरेच? हा। आपण कती तोई भूल पडगी। आपण कती तो भी हा, भूल पडगी। हा, बरं। आपणेम कती तोई मतभेद तयार वेगो। वेगो, वेगो। का करन रे? हा। अनिल। हा। माडीम रेगी करन कु किया? हा। अरे तम हम गाते आरेचा भडा। हाव रे भिया। तम हम ढावलेम केती आरीच। हाव, ढावलेम। पण आपण कनाई ये वातेर विचार किदे कोनी। हा। कनाई आपण येर विचार किदे कोनी। कनाई ये पर खल किदे कोनी। हा, केर येर अंमलबजावणी किदे कोनी। करन। हा। अरे उ डोकरी गान चली भडा। किदी। काई कच? हा। छोरी वाया करन जको भार काढी। काढी, काढी। कना? हा, वाया काढन भार काढी। वाया करेर बाद? भार काढी। घरेर भार काढी। हा। अन उ ढावलेम वटाई भिया। हा। काई कच? हा। ए हवेली। ए मारे जे नायक बापूरी हरी बोरी हवेली। काई केना की? हा। मार नायक बापूरी हरी भरी हवेली। मार साहेब बापूरी हरी भरी हवेली। कवडी हवेलीम रेती ती उ। हा। टाटखाळ हम जो आज भजन जोडाचा जना उ टाटखाळ जोडन केना की आपण। हाव। कोनी काई? हा। आणि खरवाच र। हा। पण हम कना येरो विचार कोनी किदे। कोनी काई? करन कच भिया। हा। करन आजी आंगेर कडवाम केन लगी अनिल। हा। काई कच? हा। ए तारे जे राजेम आचो खाओ दी, आचो पी the, बामणेरो पेरावो पेरी। वा, वा, वा। बामणेर पेराव काई भिकारी मळो एक? कोनी मळो भिया। अरे राज करेवाळो समाज। हा, ऊच पेरो रे। विद्वान समाज। ऊच पेरो। कोनी काई? हा। अरे, हा। आवडा मोटो समाज छ ई। पण आज जर देखेन चाले, हा। तो हम कत्त छा, हा। हमार हाल काई वेरेच, वा, पची वा। हा। केती वेरीच। हा। ईस तो आपण समाज मुण्यां मांडेवाचा। वा रे भिया। कोनी काई? हा। कारण, हा। हम नायक नसाबी, हा। न्याय करते ते। हाव रे भिया, एक फारी पर या नसाब करते ते तांडेम बेसन। एके फारी पर? हा, बेसन नसाब करते ते तांडेम। देख अनिल। हा। अब देखो। हाव। तंटा मुक्ती। समिती, महात्मा गांधी समिती। काई कच? हा। महात्मा गांधी तंटा मुक्ती समिती। काई येर बाप नसाब किदो ये का? कोनी, कोनी। हा? हा, ई गादी एक अरे नसाब किदो ये तो मारो बाप। हाव। नसाब किदो ये तो हाव, तारो बाप। दादा। हा। कोनी काई? हा। पण येर बाप कनाई किदो का? कोनी किदो। पची येन काई नाम दे रे अनिल? हा। सेवालाल? हा, तंटा मुक्ती समिती। सेवालाल? तंटा मुक्ती समिती। जेतालाल? तंटा मुक्ती समिती। पची कत चलेगो? हाव रे हम भिया। का विचार कर रे कोनी? हा। अरे गोर शिकवाडी आलडा आलडान केरीच। तांडो तांड बरका बरकान केरीच। एकी करो। हा, एकी करो। आपणेम कधी तोय फूट वेगीच। हाव रे भिया। कोनी काई? हा। फूट वेगी करन तो। हाव। आपण ई चक खोसली दे रे, कती अधिकार छे, कती न्याय मळेनी, कती हक छेनी। हा, छेनी, करतानी छेनी। जवानेन एकच केर छ। हा। एकी करो, एकी। करे रो। करन। हा। तार नायकी दादी कनाती रे। हे, हे। राजधानी तुटी कनाती रे। लायकी दाटी कनाती रे। चुकी जनाती रे। राजधानी छुटी कनाती रे। चुकी जनाती रे। हे, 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 हे। ए अनिल, माफ वेतो भडा दनेम तीन कुण, जर जर किदे ओ पापी कपटीन, माडी मर काढे ये याडी भेनेन। राजधानी दाटी कनाती रे, वागणूक चुकी जनाती रे। राणी लायकी दाटी कनाती रे, वागणूक चुकी जनाती रे। हो, हो, हो। कोनी काई अनिल? हा। तार राजधानी छुटी कनाती रे। नायकी धाटी जनाती। नायकी धाटी जनाती। जागे प्रेन वात कर। हा। कोनी काई? हाव रे भिया। हा। नायकी धाटी कनाती। वागणूकी चुकी जनाती। आपण कत तोई वागणूक चूक काई मावगी। हा। आपण कत तोई बदल पडगो। हाव रे। कचनी रे साधु संत केगे। केदने। ना। हा। चांद बदला ना सूरज। हा, ना बदला आसमान। कितना बदल गया इंसान। मेमरी जागे प्रकार। हाव। तारी नायकी धाटी कनाती रे। वागणूक चुकी जनाती रे। तारी नायकी धाटी कनाती रे। वागणूक चुकी जनाती रे। हे, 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 रात कोनी भडा दन मान लूट लाव। वा, वा, वा। ए, वा, वा। रात कोनी भडा दन मान लूट लाव। गोर गरीबेन सेन खराव। एकेरो बोजा 10 वेतानी वटाव। बोल, बोल, बोल। अरे एकी फुटी कनाती रे, वागणूक चुकी जनाती रे। नायकी धाटी कनाती रे, वागणूक चुकी जनाती रे। कोनी काई अनिल? हाव भिया। काई कर? हाव। रात कोनी भडा दन मान लूट लाव। कोनी काई? हाव। अरे केरी बापेती चमके कोनी हो। हाव। वाघ वेते मिठू भुक्या काई कर अनिल? हा। दनमानान चेतावणी दे जाव। हाव, के जाव मनक्यान। ढेरी वाळेन। हा। टोपी वाळेन। हाव। आज बेटा तमार टपकी छ। हाव रे, आज तमार बारी छ। आणि न मानी कशेन देना के ना? हाव। केनीच न माने वाळो म्हणजे? ई न मानी। करण। हा। भिया, हाव रे। अतरा ये माई शक्ती रे। हाव भिया। पण, हा, आपण कतीन कती वागणूक चुकगी। हाव। का तो देखो नी साधु संत हानु केना केच। के दिने। काई केना केच? हा। रंजन का पानी, छप्पर का घास, दिन में तीन खून। हा, माफ। केन वेतो? हाव, आपणे गोरमाटी। अरे जना ब्रिटिश राजेर माई। हाव। इंग्रजेर काळेर माई। वो काळे माई। ये गोरमाटीन तीन खून माफ र। हाव रे भिया। आज केन छ? हाव, आज ॲम्ब्युलन्स वाळेन। केन छ? ॲम्ब्युलन्स वाळेन, रेल्वे वाळेन। केनी काई? हा। रेल्वे वाळेन। हा। ये ट्रेने सरी गोरमाटी माई फूट पडगी रे। हाव। कत तो आपणो बदल वेगो, बदल। कारण तो गोर चिकवाडी वाळ टांडो टांड घरो घर जाजान काई केरेच? हा। एक करो, एकी करो, एकी। करो। आणि आज जर एकी न करिया, हाव रे भिया। तो आपण आंगेर पिढी कतीन कती बाजू जाय, बाजू। जाय। आजी देखनी भडा। हा। डुंगर खोळाम वो ढोर चराते ते। वा, वा, वा। ए। हा, डुंगर खोळाम वो ढोर चराते ते। ब्रिटिश राजेन ताबेम लेते ते। मनेरो करस तेती चालते ते। बोल, बोल, बोला। आड मार्ग धाटे कनाती रे, वागणूक चुकी जनाती रे। धाटी कनाती रे, वागणूक चुकी जनाती रे। हा, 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 हा। डुंगर खोळाम वो ढोर चराते ते, ब्रिटिश राजेन धाकेम लेते ते, मनेरी कर पण सत्तेती चालते ते। बोल, बोल, बोला। आड मार्ग धाटे कनाती रे, वागणूक चुकी जनाती रे। कनाती रे, वागणूक चुकी जनाती रे। हो, हो, हो। कोनी काई? हाव वो भिया। जंगलेम वस भडा। हाव। कत रेते ते? जंगलेम वसते ते, खोळाम वसते ते। आपण कत छा अब? आप मोठी मोठी इमारते माई। पच अब ई का हाल वेरी छ। हाव। आपण कतीन कती भूल वेगी। हा। आपण कतीन कती फूट पडगी। पडगी। हम एवढी ओवढती जमायेन लगे, कती तो एकी जागे बेसेन लगे अनिल। तो आगो इलेक्शन ई लोकसभारो। केरो? हा, लोकसभारो। वो एके जागे बेसार छूट चाली। हाव। अब एवढी एवढी ती करन हम एकेर एक घर जाय लागे। तो आई इलेक्शन जिल्हा परिषदेर। केर? जिल्हा परिषदेर। वो एकेमेकेर घर छूट गयो। हा। कोनी काई? हाव रे। आवडा हाल वेरोच रे इलेक्शनेती। हा। हम एवढी एवढी ती केरी वाया प एकेमेकेन वाया प मदत करेन लागे। तो आवगी पंचायत समिती इलेक्शन। ई तो घडनालायक इलेक्शन रे बाबा। हाव भिया। वाया प सुद्धा जाय देनी। हाव। म तो कूचू, कधी कधी मर्दा बी जाते ये कोनी। जाय देते कोनी हे भिया। आवडी मोठी इलेक्शन में दरार करना कसा आपण समाजेम। हाव भिया। आणि ये इलेक्शनेती। हा। कत काई फरक पडरोच। हा। ई विचार करेन चाही, ई ध्यान करेन चाही, ई ध्यान करेन चाही। करेन। हा। फुट पडगी समाजे माई रे, समाजे माई रे, बिघडगे घणे लोक। निवडणुके पायी रे, बिघडगे घणे लोक, निवडणुके पायी रे। फुट पडगी समाजे माई रे, समाजे माई रे। बिघडगे घणे लोक, निवडणुके पायी रे। बिघडगे घणे लोक, निवडणुके पायी रे। फुट पडगी समाजे माई रे, समाजे माई रे। बिघडगे घणे लोक, निवडणुके पायी रे। ये वाते ध्यान करेन चाही आपण। निवडणूक लढो, ई लढो मत का मत आपण। हा। पण हाव। वेळेपुरता रकाडो। हाव। पण कोनी, हम तो जन्मो जन्मीच रकाडेन लगे। हा। एकेर घरे मुणे आंगे एक सदा जायनी। जायनी, जायनी। आवडा कोई दरार। हा। आवडी कोई पार्टीशन। हाव। अरे वो लोक वाघ वेते भडा। हा, वाघ। लारे लोक वाघ वेते। एक जर कर तो दसेन सामळते ते 10। कोनी काई? हा। आज हम नायकेर सामळरे कोनी। हम कारभारी सामळरे कोनी। कारण हा। नेता पुढारी नायक नसाबीन एकच केर छ। हाव भिया। कोनी काई? हा। एके जागे करो, एके जागे। करो। एके जागे वेन चाय करतानी। हा। इलेक्शनेती बिघडरेच करतानी। हा। हमार मारुती हरसिंग राठोड रेवाळो कागबन, ओर सांती 101 रुपया आवच, धन्यवाद। चालू भजने सुरुवात करन। फुट पडगी समाजे माई रे, समाजे माई रे, बिघडगे घणे लोक, निवडणुके पायी रे। बिघडगे घणे लोक, निवडणुके पायी रे। काँग्रेसेरो वेतो राज, काँग्रेसेरो वेतो राज, बीजेपी आवगी ओज, खापीन ढेरी वजारे ओज। वेला वेरेच गरीबे माई रे, गरीबे माई रे, बिघडगे घणे लोक, निवडणुके पायी रे। बिघडगे घणे लोक, निवडणुके पायी रे। काँग्रेसेरो वेतो राजा, हा। काँग्रेसेरो वेतो राजा, बीजेपी आवगी आज, खापीन ढेरी वजारे ओज। अरे वेला वेरेच गरीबे माई रे, गरीबे माई रे, बिघडगे घणे लोक, निवडणुके पायी रे। बोल, बोल। बिघडगे घणे लोक, निवडणुके पायी रे। हो, हो। फुट पडगी समाजे माई रे, समाजे माई रे, बिघडगे घणे लोक, निवडणुके पायी रे। का करन केरो छू? 25 वर्षेती काँग्रेसेर राज वेतो अनिल। हाव भिया। तमेन काई लाय? हा, काईच कोनी लाय। हम घरती निकळे आप। हाव। कना? हम काले निकळे 4 वाजता घरती। घरती निकळे। हा। अरे एक एक खड्डाम पडा तो तीन तीन वेळा गाडीर ऊपर वच कडा। हा भाई, मारा गाडी ड्रायव्हर तो मन चार वेळा उडी मारेन लगाय रो। ओरे सारू आपण का फूट पाडा? हा। हम कत तो एके लोई पाणीर छा। हा। कत तो हम भाई भाई छा। हा भिया। कत तो बी एक डोकरार छा। हा। ई विचार करन वेळे पुरता लढेरो। हा। बाकी छोड देरो। हा। ओतराच कोनी। वा वा। आज इलेक्शन काई काम करच? हा। ए अनिल। वा वा। काई काम करियू? काई काम करियू? कोनी काई? हा। तांडेम बाळ चार होळी। कोनी का? वा वा। तांडेम बाळ चार होळी। देवी बेस आळी आळी, ठसनेती मारा रोळी। वा, बोल, बोल। ए, वा, वा। ओ बेते ओत झगडो तांडेर माई रे। तांडेर माई रे, बिगडगे घणे लोक निवडणुके पायी रे। बोल, बोल। बिगडगे घणे लोक निवडणुके पायी रे। ए, हा। तांडेम बाळ चार होळी। तांडेम बाळ चार होळी, देवी बेस आळी आळी, ठसनेती मारे आरोळी। हा, बोल, बोल। ओ बेटे झगडो तांडेर माई रे। तांडेर माई रे, बिगडगे घणे लोक निवडणुके पायी रे। बिगडगे घणे लोक निवडणुके पायी रे। हो, देख अनिल, हा, ये भिया। निवडणुकीती यात्रा खराब वेरोच रे। हा, भिया। कारण, हा, गोर शिकवाडी घर घर जान केरीच भडा। हा, भिया। काई पडोच ओम जायन। हा। तरी बी आपण। हाव। बाप एकेर झंडा वटाय। हाव, बेटा एकेर झंडा वटाय। अन भाई? हा, एकेर झंडा वटाय। म्हणजे एम काई पडोच। हाव। वेळे पुरता लढो। एक घर तीन घर करेचे। कोनी काई? हा। ओतराज कोनी अनिल? हा। हमार ओत कोनी काई? हाव। तीन चार एक बेसगी। हाव, सार जाते। अन हम डीजे लाय। हाव, डीजे। अतरा बिगड वेगी रे। हा। हम लाय? डीजे। हम लाय? डीजे। डीजे पर तरुण छोरी नाच भिया। हाव, नाच। विचार करेर वात छ। हा। तरुण छोरी नाचरी, महान बेटरो। हा, एवढी एक विस्की पियेवाळ नाचे लागे छिचापर। कोनी काई? हा, विस्की पियेवाळ। एवढी? हा। विस्की पियेवाळ। हा। हम देखो, ये विस्की सारू कटाळ ताणी हमार पाडे पर कम से कम 10 सप्ताह तो किदे। हाव। केसेर? हा, गोर सुकवाडी, येर आपण। पागडीर। हा। केर? पागडीर। ई गणपती बसारेर छी। हाव। आजेती आपण पागडी बसारेरो। का? हा। वो विस्की चले जाय के। हाव। कारण ई गणपती विस्की परायण लगो। हाव रे। ए पागडीर तो भी डरेती। हाव, तो विस्की छोड दिए भा छिचापर। करतानी। हाव, नवजवान सदर जाय। कोनी काई? हा। ओ घर घर जान केरेच रे जवान। हाव। ए वाते विचार करेन चावच का? हा। हमार गामेम चार होळी वेला। हाव। हमार गामेम चार। हा, पार्टी पडेला। हमार गामेम चार। सारजादाई बेसेला। हमार गामेम चार। गणपती बेसेला। पच, हा। ये वाते विचार करेन चावच। वेरोच कतेती। हाव भिया। कोनी काई? हाव। इलेक्शन लढो मत, असो केर छे आपणे। हा, इलेक्शन लढो, तमेन कोई मत केरे कोनी। पण हा। वेळे पुरता लढो। हा। ओतराज कोनी रे, हा। अतरा बेकार चीज छ इलेक्शन। हा। हा, भाई भाई री जोडी फोडा। कारण भाई भाई री जोडी फोड, घरेम सासू बोडी लड, साळा भेनोई हुबे चढ। देख देख न आटरो लोई रे। आटरो लोई रे, बिगडगे घणे लोक निवडणुके पायी रे। बोल, बोल। बिगडगे घणे लोक निवडणुके पायी रे। ए अनिल, ए जवान, ये वातेर ध्यान करेन चाय। कोनी काई? का? भाई भाई रे जोडी फोडा। भाई भाई रे जोडी फोडा, घरेम सासू बोडी लडन, साळा भेनोई हुबे चढ। देख देख न आटरो लोई रे। आटरो लोई रे, बिगडगे घणे लोक निवडणुके पायी रे। बिगडगे घणे लोक निवडणुके पायी रे। हो, हो, हो। अनिल। हाव भिया। अरे, हा। तांडो फुटो तो फुटे दो। हाव भिया। समाज जरी एक नव्हे चाली। हाव भिया। घरेम सदा हम पार्टीशन। हाव भिया, घरेम कसे ना अलग अलग इलेक्शन वेगी अनिल। हा। हमारो हा। इलेक्शन वेगी। वेगी। आणि नानक्या भाईर बाई काय को इलेक्शन उभी। हा। नानक्या भाईर बाई इलेक्शन उभी री। आणि मोठे भाईर बाई काय कच? हा। मग मरगी तोय चाली। हाव। पण येन वोट देवाळ छेनी। देवाळ छे भादणी, मग मरगी तोय चाले, पण येन वोट देर छेनी। कोनी काय? हा। आवडा कोई दरार पडा इलेक्शनेती। हाव भिया। आता हा विचार करेन चाय। हा। कत तो भी खल करेन चाय। हाव। शेवटी हा। समाज फुटो तो फुटो। हाव भिया। तांडो फुटो तो फुटो। पण भाई भाई न फुटणो। कारण हा। मत फुटे दो, मत फुटे दो, मत फुटे दो भाई री जोडी। भाई भाई पर रे। जोडी रे, मत फुटे दो, मत फुटे दो भाईरी जोडी, भाई भाई पर रे दो गोडी। करन मत फुटे दो, मत फुटे दो, मत फुटे दो भाईरी जोडी, भाई भाई पर रे दो गोडी रे, मत फुटे दो, मत फुटे दो भाईरी जोडी, भाई भाई पर रे दो गोडी। कृष्ण बलरामेरी जोडी सुंदर, लाखो लोकून किदे रे जर जर। ए लाखो लोकून किदे रे जर जर, लाखो लोकून किदे जर जर। भारी मोठ छ एकीरो बळ, मत फुटे दो रे आपणो घर। ए मत फुटे दो रे आपणो घर, मत फुटे दो रे आपणो घर। लाख जरी, लाख जरी, लाख जरी घाली लुळी। भाई भाई पर रे दो गोडी रे, मत फुटे दो, मत फुटे दो भाईरी जोडी, भाई भाई पर रे दो गोडी। ओ, करन केर छ अनिल। हा भिया। मत फुटे दो, मत फुटे दो। मत फुटे दो भाईरी जोडी, भाई भाई पर रे दो गोडी रे, मत फुटे दो, मत फुटे दो भाईरी जोडी, भाई भाई पर रे दो गोडी। ए जवान, हा। विचार करेर वात छ। कोनी काई? विचार करेर वात छ। वा भिया। आपण भाई भाई सदा एक छे भडा। हा, पण हा बरं। एकीरो बळ भारी मोटो रे। हा बरं। कृष्ण बलराम दी भाई र। हा भिया, पण दी भाई। लाखो लोकून जर जर करनाके हो। हा। कारण हा। भाई भाई जोडी मत फुटे दो, जोडी मत फुटे दो। आता ये भाई सारू भाई वनवास भोग लिदे छ। हा। भाई जकोण कती कती घर छोडन चले गे छ भडा। हा भिया, हा। अच्छा, हमारो का विश्वास रेनी? हा। कोनी काई? हा। होतराच कोनी? हा। हा, लक्ष्मण भोगो रामे सारू वनवास, भरत घर छोड जंगले म वस। भरत घर छोडन जंगले म वस, भरत घर छोडन जंगले म वस। हमारो कतेक बुड गो विश्वास, भाई ऊपर रे भाई ज हास। ए भाई ऊपर रे भाई ज हास, भाई ऊपर रे भाई ज हास। हा, छेनी दुसर, छेनी दुसर, छेनी दुसर बाप याडी। भाई भाई पर रे दो गोडी रे, मत फुटे दो, मत फुटे दो भाईरी जोडी, भाई भाई पर रे दो गोडी। ओ, करन लक्ष्मण भोगो रामे सारू वनवास, भरत घर छोड जंगले म वस। भरत घर छोडन जंगले म वस, भरत घर छोडन जंगले म वस। हमारो कतेक बुड गो विश्वास, भाई ऊपर रे भाई ज हास। ए भाई ऊपर रे भाई ज हास, भाई ऊपर रे भाई ज हास। छेनी दुसर, छेनी दुसर, छेनी दुसर बाप र याडी। भाई भाई पर रे दो गोडी रे, मत फुटे दो, मत फुटे दो भाईरी जोडी, भाई भाई पर रे दो गोडी। ओ, जे भाई कारण 14 वर्ष वनवासेम जावच। वा रे भिया। जे भाई कारण घर छोडन जंगलेम रच। हा। हमार एकेमेकेर विश्वास का रो कोनी? का रो कोनी रे बापू? हा। हमार एकच बाप अन एकच याडी भडा। हाव। कोनी काई? हा। काई दुसर बी छे? छेनी। पण हमार फूट कत पडरी छ? हाव। हम कत चुकरे छा? हा। येरो विचार करेन चाव, येरो विचार करेन। हा। चाव छे। अरे, लुडिया तो घणी रच। हाव रे भिया। लाख जरी लुडी लगाय। लाख लुडी लगाय तो काई? भाई भाईर प्रेम न तुटणो। हाव। पण देखनी भिया। हाव। भाई भाईर जोडी जर तोडेर बी। हा। तो। हा। हम कोनी काई? हा। हा। ढवारो किदे अनिल? हाव रे। काई किदे? ढवारो। कत? कत करायचं? खेतेमा। कोनी काई? हा। अब देखला ढवारो करनाके। हाव रे। कोनी का? हा। से पामण आवगे। आवगे। एक जको मारन आ मेलो। हाव। सेर माईती एक। हा, देशी लगान आ मेलो। अब मार भाई फेरा कररो। हा। मार भाई। हा। फेरा फेररो। हा, फेरा फेररो। अब म हान उभे रो, भा सेन बरोबर घाल द। हा। करा द, वाट लगा द। हाव रे। कोनी काई? हा। पण देखनी अभी मारो मुरो काई कच? हा रे। ए महाराज। ए महाराज। तार हातेती घालतो विष। तो खाऊचू। नहीं तो म चालो के लागो। हा, हात पकडो महाराज, पिया। मग विचार किदो भाव। हाव। म जर घालूचू। हाव। तो मार भाईन काई वाटच को? हाव रे। कोनी काई? हा। म विचार किदो। हा। देख रे भा मको। हा। मन ऊ बणेनी। बणेनी, बणेनी। मन हात लगाडूनी। लगाडेनी। कोनी, कोनी। हाव रे। मार सारू तू हात लगायनीस काई? हाव नी। मको भा, हानु जमेनी। हा। वाडरोच नी भाई। वाडरोच, वाडरोच। पण देखो, असे लुडी लगा वाडरोच। हा। असे भाई भाईर विश्वास कमी करे वाडरोच। येती जरा सावध रो, येती सावध। अरे जो। कारण हा। भाईर भुजा रे भाई समाळच, संकट काळे पर साथ ओरो रच, रणभूमी पर साथ ओरो रच, रणभूमी पर साथ ओरो रच। ए जात सागुनार तिंदु कत भळे जात, मुंडे प आचो परवा ते करच। ए मुंडे पर आचो परवा ते करच, मुंडे पर आचो परवा ते करच। बळ आत्मा, बळ आत्मा, बळ आत्मा सगळे भाईरी। भाई भाई पर रे दो गोडी रे, मत फुटे दो, मत फुटे दो भाईरी जोडी। भाई भाई पर रे दो गोडी। हो, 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 करण। वा, वा, वा। अनिल। हाव भिया। भाईर भुजा रे भाई समाळच। संकट काळे प साथ ओरो रच। का तो? हा। जत अडचण पड जावच, हाव। जत संकट आव जावच भाई पर, हा। भाई जच रे। हाव भिया। आणि जत्रा सगळे भाईर आत्मा बळच। वत्रा लोकूर बळेनी रे। देखो तम। हा। सागुनार लकडा एक गाडी लिया अनिल। हाव। हा? सागुनार लकडा एक गाडी लिया। हा, ओर मा एक तिंदूर घाल दे बेना। हा, उई बळेनी, दुसरेनी बाळेनी। ओरकन बेटे जेन बी। बळे देनी। ओरकन बेटे जेन बी। हा, बाळे देनी। करण केच। हा। हा। को काई? करण। हा। करतानी ए सेवा भाया। ए भिया। ए असे लुड्यान। हाव। असे लुडी घालेवाळेन। हा। असे जोडी फोडेवाळेन। हाव रे। सद्बुद्धी द, सद्युक्ती द। हा। अन हमार भाई भाई एकी करे भा। हाव। का? हा। हमाती तो कोनी भा। हा। तोन आणू लाग, तोन आणू। लाग। करण। हाव रे। करण कच भिया। हाव। सेवा तारो राज हरदय आवत। हा। ए भाया तारो राज हरदय आवत। हाल देखा। देख गोरूरी आत्मा झुरच। हाल देख देख, हाल देख देख गोरूरी आत्मा झुरच। ए बापू तारो राज हरदय आवत। भाया तारो राज हरदय आवत। हाल देख देख गोरूरी आत्मा झुरच। हाल देख देख, हाल देख देख गोरूरी आत्मा झुरच। हो, हो। ए सेवा भाया। हा। आजेर जर हाल देखे हम। हाव। कती भाई में एकजूट छे। हाव रे। कती जटाणी दरवाणी में एकजूट छे रे। छेनी, छेनी। तार राज हरदे आवच। हा। आणि उंदूर हाल देख देख हमार आत्मा झुरच। हा। करण। हाव। अरे नानक्या मोठेर मा छेनी तांडेम झगडो। घरे माई बापेर बेटा कालर पकडो। भाई भाईरो झगडो ठाणेम जावच। ए! भाई भाईरो झगडो ठाणेम जावच। हाल देख देख गोरूरी आत्मा। झगडो ठाणेम जावच। हाल देख देख गोरूरी आत्मा झुरच। हाल देख देख, हाल देख देख गोरूरी आत्मा झुरच। नानक्या मोटेर मान छेनी? हा, मोटे भाईर कालर पकडो। कोनी काई? हा। अतरा ये समाजेम फूट पडगीच रे। हाव भिया। करन थोडा विचार करेर वात छ। हाव। ये जवाने ओन। हा, विचार करो भिया हो। का तो, हा, आंगेर पिढी जर कती सदारेर विय। हा। कोनी काई? हा रे। ए सेवा भाया। ए भिया। तोन आणूच लागे, तोन आणूच लागे। ए भाया। हा। अतराच कोनी। हा। अतराच कोनी भागो। वा कोनी। आजी देखनी गोंधळ आंग काई छ। हा। अरे मरगेरो मीना हम लावा भिजाई। ए! मरगेरो मीना हम लावा भिजाई। दाम ज्यादा लच बिल कर कमी माई हो, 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 हो। ए सेवा भाया। चोर चोरी कर ध्यानेम आवच। ए! चोर चोरी कर ध्यानेम आवच। हाल देख देख गोरूरी आत्मा झुरच। हाल देख देख, हाल देख देख गोरूरी आत्मा झुरच। काई कच? हाव। मरगेर मीना हम भिजाई लेन जावा। हाव। कत जावाचा? भिजाई लेन कुसी केंद्रे पर या। अनिल। हा। ई खात लेल दो। हाव, लेल दो। बिले पर 1 लकी। हा। कोनी काई? हा। बिले पर 1 लकी। अन आपणे कंती पिसा? हा, आपण दे दिया। 1 लिय। हा। असो हाल छ रे। हा। एक कलीम आजो, एक कलीम आई। आजो। रात कोनी भाया, रात दन मेहनत करा पिकावा भरपूर। मालक हमरेन ओत वेजावाचा चोर हो, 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 हो। ए, घाम हम गाळा दाम दलाल खावच। करन घाम हम गाळा दाम दलाल खावच। हाल देख देख गोरूरी आत्मा झुरच। हाल देख देख, हाल देख देख गोरूरी आत्मा झुरच। हो, हो, हो। कमायवाळेन बी विनंती छ, कमाव। हा। मत कमाव कोनी। हाव रे भिया। पण वो गरीबेर वतराई मत खाव। हा। कोनी काई? हाव। एक वेळा काय गो अनिल? हाव भिया। एक वेळा काय गो? हा। एक वेळा काय वच? हा। एक माटीन एक बाई। हाव भिया। आचो संसार कर। आचो। संपत्ती आच र। हा, आचो। पण कमाव। बेटाच कोनी र। कोनी वेते। एक दन महाराज आवगो वर घर। हाव आयो। कुण आवगो? महाराज आयो साधु। अन हात दिकाळी बाई। दकाळी। अब येन सवयच। हा। जाणे आये द। हात दकाळेरो। भोपे आये द। हात दकाळेरो। कोई महाराज आये द। हातच दकाळेरो। वो दन महाराज मुण्या हात लांबो कर दिनी। हाव। महाराज के लागो, तार टोटगा कोण लागच? हा। महाराज काय कच? हाव। तारो? टोटगा कोण लागच के लागो। पण ई के लिया बकरार कर किय। हा। कोई कुकडी किय। हा। लिंबू दोरा किय। हाव रे भिया। पण महाराज काय कच, एक मनक्या मारन, हा। पलंग हेट गवण लागच के लागो। हाव रे भिया। विचार करे वाच। हाव रे। केर उपरेन केरे? हाव भिया। कमाई करेवाळे परे। हाव। कोनी काई? हा। के लागो पलंग हेट गाणू लागच। हाव। आणि एक शेजारी छोरा र। हाव। शेजारी छोरा र। हा। शेजारी छोरा र। हाव रे। आणि रोज ओर घर आव रे। आणि हा, हा। केर घर? रोज ओ बाईर घर। बाईर घर आव। हा। एक दन बाई देखली दी, महाराज कोच के लागो। हाव। मन? हा, ते टोटगा कोण लागच के लागो, एक छोरा मारन गादी हेट गाणू लागच के लागो, पलंग हेट, गादी पलंग हेट। कोनी काई? हा। वो छोरान मार नाकी अनिल। हा। मारतानी जो कोण? एके ओरडा हेट बुर नाकी। हा। माटी सांजेर आयो। हा। माटी गरीब रे बिचारो, देव देव करेवाळो। हा। भगवानेप विश्वास रखाड़ेवाळो। हा। माटी आयो। हा। माटीन काई कच बाई? हा। के लागो म फलाण्यार छोरा। हाव। मार नाकी छू। हा। अन तू आपण पलंग हेट गाड। गाड के लागो, माटीन बाई धमकी दे देन केरी। माटी धुजेन लगो रे। हा, माटी धुजे लागो। म गाडूनी। हा, म गाडूनी के लागो। म आत रूनी। हाव। म चालो केन उठे बरोबर बाई आलडाई नी र। हात पकडी माटीर। तू मारे गाडीची क म आलडाऊं के लागो, मार नाको के। हाव। माटीन गाणू पडो भिया। हा। माटीन गाणू पडो रे छोरान। अन वो तोटगाती भिया। हा। एर नात्या, पोत्या। हा। भयानक मोठी एक औलाद वेगी। हाव भिया। औलाद वेगी। वेगी, वेगी। अनिल, पण एक दन देखनी। हा। दसराव कीदी। हा, दसराव कीदी। अन सेन बला लीदी। बला लीदी, बला लीदी। डोकरा वदने ती भगवानेन काई क? हा। भगवान, तेरे पास अंधेर है। हाँ, लेकिन देर नहीं। काई क? हा। अंधेर है। लेकिन देर नहीं। कुणसे दने ती? हा, जे दन मारे वो दन ती। कोनी काई? हा। आणि वो गाम्याळ विचार कर। हा। ई भगवानेन हानू का कच? हा बर। अंधेर है, हा। देर नहीं। हा। अंधेर है, देर नहीं। हा। दसरायेर दन पूरो खानदान बला लीदी बाई। हा बर। हा, अन डोकरा रिसे जको वो गावडीम जान सो भार खारीम। हा बर। बला लिदी? हा। बकरा गिरा काटन खाणो वेगो। हाव। वेर बादे माई। हा। रातेर टाइमेन 12 वाजता पुरी माडी परन पुरी औलाद मरगी रे। हाव। बापेर जर संतती कमाया। हा। बापेर जर संपत्ती कमाया। तो एक दन। हा, भरपाई करलच ऊ। अब वो डोकरा कन धासन गे। हा। काई कच? हा। दादा, दादा केलागो, तार पुरो घर मरगो भा। हा बरे भिया। मरगो? हा। काय कहू? हाव। मरगो? मरगो, मरगो। भगवान। हा। तेरे पास देर है केलागो। हा, लेकिन अंधेर नहीं। एक कमाए वाला। एक कमाए वाला भिया। ओर कन देर छ। लेकिन अंधेर छेई रे। देख। हा। गरीबेर काईच नी। हाव, समाळन रे। कोनी काई? हा। करन केर छ। वा, वा, वा। अरे भडा, एक दी चार लोक तो भी मट्टी प आयेन चावच, वसो कमा। हा, कमा, कमा। कोनी काई? हा। मया दयाती र। हा, प्रेम जरा, हा। वागन चले जो। हा, प्रेम रकाडो। कोनी काई? हा। कसेन चाय आपणेन? हाव रे भिया। करन केर छ, हा। 3.5 हातेर दय छ। दय छ, दय छ। ओशेत राती वागन चले जाय रो। हाव। मत वागे सरे भिया, अभिमानेती रे मानेती। हा, मीठो ढाका बोले सारे। बापू तारी वाणीती रे वाणीती। तू जाई समरणा रे, लोक रोहेला ओ केती रे। ए मत वागे सरे भिया, अभिमानेती रे मानेती। मीठो धाका बोले सारे, बापू तारी वाणीती रे वाणीती। तू जाई समरणा रे, लोक रोहेला ओ केती रे। हो, हो। अनिल, हा। घरेर बिरतो रोयच वाळ। हाव। छच्याबर रोयच वाळ। याडी बाप रोयच वाळ। अरे शेजारी रोवणू भडा। हाव। ओशी करणी करणू। करेरो, करेरो। कोनी काई? हा। करतानी केर छ भिया। हा। ए जीवनेर जर उद्धार करेर विय। हाव तो। आणि येन जर कती जर सक्सेस करेर विय। हाव। वडेर विया तो पडतानी देख। जीतेर विया तो हारतानी देख। नानक्या मोठेन बोल र मीठो धाक। पच मानी आचे आचे लोक। नी तो नाचा पायीचा रे। अभिमानेती रे मानेती। हा, हा। मीठो धाक बोले सारे, बापू तारी वाणीती रे वाणीती। बोल, बोल। पच जाई समरण रे, लोक रोएला ओ केती रे। ए कळो कोनी ओ दादा रावणेना, राम प्रभुन किदो र दुश्मन। ए मनक्या, कमाव भडा। कोनी काई? लंका फुकागी वरी धन मान, सारी राजवाडेरो वेगो दानो दान। ओसी गती आवत रे, अभिमानेती रे मानेती। मीठो धाका बोले सारे, बापू तारी वाणीती रे वाणीती। तू जाई समरण रे, लोक रोएला ओ केती रे। हो, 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 एक दी चार लोक आपण मट्टी प आयेन चाय। हाव रे भिया। ओसी राती करणी कर। हा। आन मरन चले जो। हाव। काई करे मार मार करणी करीची। हा। अतरा केतो यो भिया। हा। वेळेन बंधन छ। हा। करतानी। हा। आज एक वेळेस आपण परिचय दा। हा। तो हा। म गायवाळो रोहिदास महाराज। हाव रे। रेवाळो मानीगड। हा। तालुका जीवती। हा। जिल्हा चंद्रपूर। वा वा। हा। विशेष राती मार मोबाईल नंबर छ 8554926039। अन विशेष राती हमार नंबर इंग्लिश मा कूचू, 8554926039। अन ओसेच प्रकारे ती कदाचित न लागतो विय, तो हमार अनिलेर नंबर छ, 7769036492। अन ऊच नंबर इंग्लिश माई छ, 7769036492। ओसेच प्रकारे ती हमार जो एक कॅसेट तयार वेर ठिकाण छ, हमार अविनाश भाऊ जाधव, सॉरी, अविनाश भाऊ जाधव पुसद। आज एक वेळेस माफी मागू छु। अविनाश भाऊ राठोड रेवाळो पुसद, ओ ठिकाणे हमार कॅसेट निर्माण वेरीच अन ओसेच तराती हमेन सहकार्य मंडळ किदे हमार गामेर नायक कारभारी गणेश आडे, हमार मामार छोरा लागच। अन ओसेच प्रकारे ती हमारो कारभारी मोतीलाल जाधव, वो हमार मासीर छोरा लागच। ओसेच प्रकारे ती हमार रामदास जाधव, रेवाळो काकबन, ऊ सदा हमेन वेळोवेळी साथ दच। अन ओसेच प्रकारे ती हमार बाबू राठोड, ऊ सदा आता हजर छ। ओसेच प्रकारे ती हमार भाई प्रेमदास पवार, ऊ सदा हजर छ। असे प्रकारे ती हमार बालू नाईक जाधव रेवाळो काकबन, ऊ सदा आता हजर छ। अतरा केतो यो सेवाभायान अरदास करा आणि हे कार्यक्रम पूर्ण विराम दा। करतानी कच भिया, तार नावेरी करू रे अरदास, आजो रे सेवादास, गोरूरो जगदीश। तू गोरूरो भगवान छी तू। गोरूरो जगदीश छी तू। गोरूरो भगवान छी तू। तारे नावेरी करू रे अरदास, आजो रे सेवादास, गोरूरो जगदीश छी तू। गोरूरो भगवान छी तू। गोरूरो जगदीश छी तू। गोरूरो भगवान छी तू। ए भीमारे घर भाया जलम तू लीदो। गावडीच रायो, नंगारा बजायो। नंगारा पसी गायो ने ना। आजो रे सेवादास, गोरूरो जगदीश छी तू। गोरूरो भगवान छी तू। गोरूरो जगदीश छी तू। गोरूरो भगवान छी तू। ए हा। ए आधी मायार भाया भगतू कीदो, भगती करन गोर समाजेन ज्ञान दिकायो। तारे सारू वेलू रे विश्वास। आजो रे सेवादास, गोरूरो जगदीश छी तू। गोरूरो भगवान छी तू। गोरूरो जगदीश छी तू। गोरूरो भगवान छी तू। सेवालाल भगवान की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। तो प्यारे भाइयो, अतरा केतो यो, आत कार्यक्रम पूर्ण विराम दा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।